त संगवारी हो, धान के चौक पुरा गए हे, संकेरिच पुरा गए हे संगवारी हो। दोनों कलश देखो जलत हेवय, दोनों भाई बहिनी के कलश ह, काबर के लड़का के भी टिकावन हो गए, ओकर वीडियो नहीं बनाए हंव, त आखिर तक वीडियो में बने रहा संगवारी हो, कंटिन्यू। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा है आप सब बढ़िया हो संगवारी हो। अउ अभी बज गए हे रात कन के 2 बजे, ब्लॉगिंग करत हंव, काबर के संगवारी हो बारात ल परघाही, अभी जयमाला होही संगवारी हो, तेकर वजह से मैं वीडियो बनात हंव। अभी सब सो गए हे। ये देखो, अक्षत देबू कूलर के सामने में सोए हवय, ये तो सब लेटे हे संगवारी हो। तभी जयमाला होथे, त आप मन चलव, बने रहो। ये बरतिया मन के व्यवस्था रहिस हे, खाना वाना खाए बर, नाश्ता करे बर। अभी बारात परघात हे, मैं दुल्हन ला थोड़ी देर बाद लाही, सब सोए सोए हवय। कुछ कुछ मन जागे हे तेन मन। तो लड़का मन के इही में भेंट हो जाथे, लेडीज मन के बस बचे रहिथे, तेन ह छट्ठी छेवारी में भेंट होथे संगवारी हो। देखो, रंग गुलाल से, मतलब गुलाल से स्वागत करे। तीन दिन जागे हे, तीन दिन। छोटे सुवासा हे कहिके। देख सकत हो, पर्दा ढक गए हे, एदे चादर। सुवासिन खड़े हेवय, पर्दा अउ दिया पकड़ के। चावल छींचिस हेवय, पानी उछार के अपन पति देव, होने वाला पति देव के लिए। बोल गुरु घासीदास बाबा की जय। खाना खाओ। अभी आरती करा सतनाम प्रोजेक्ट, सतनाम साहेब की जय। अभी लड़की ल निकाले, अंदर निकालत हे, देख सकत हव आप मन। अंगूठी पहनात हे संगवारी। नहीं जाना? नींद लगत हे, जा न सो जा। काबर जागे हे? सुवासा हे, उसनिंदा हे संगवारी हो। ऊँघावत हे काय? एक बात और सुन ले। तीर गुर खवात हे संगवारी हो ए जगह, ए दे पान के संग म। या। अब लड़की खवाए लड़का ला। बोलो बाबा गुरु घासीदास की जय। चला, तुम्हार काम होगे, कहाथे, अब होगे लगिन पूजा। तिल गुर भी खा डरिन। फेर एक पइत भेंट भलाई करही तिल गुर खा के, समधी समधी। तो मैं फोटो खींचे बर जात हंव मैं ह। एक कनक फोटो खिंचा ले हव। उठ ना दीदी, तीर गुर खावत बइठे हवस।